ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ राज्य विद्युत नियामक आयोग ह घरेलू बिजली के दर म 20 पइसा प्रति यूनिट के दर ले बढ़वार के करे हे घोषणा। रईपुर के भारतीय प्रबंध संस्थान म राज्य मंत्रिमंडल के सदस्य मन बर राखे गे चिंतन शिविर ल आज दूसर दिन नीति आयोग के पूर्व सीईओ अउ जी20 के शेरपा अमिताभ श्रीकांत ह करिन संबोधित। अउ मौसम विभाग ह राज्य के रईपुर, बिलासपुर, राजनांदगांव समेत 21 जिला म हीट वेव के करे हे अलर्ट जारी। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ राज्य विद्युत नियामक आयोग ह घरेलू बिजली के दर म 20 पइसा प्रति यूनिट के दर ले बढ़वार करे के घोषणा करे हे। ये जानकारी छत्तीसगढ़ राज्य विद्युत नियामक आयोग के चेयरमैन हेमंत वर्मा ह आज रईपुर म राखे गे एक पत्रकार वार्ता म दिन। ओमन बतइन कि पाछू बछर म बिजली कंपनी ला 4400 करोड़ रुपया के घाटा होय हे, जेखर भरपाई बर राज्य सरकार ह बिजली कंपनी ला 1000 करोड़ रुपया के अनुदान दे हे। एला देखत आयोग ह बिजली के दर म 8.35 प्रतिशत के बढ़वार करे के अनुशंसा करे हे। तेल विपणन कंपनी ह व्यावसायिक एलपीजी सिलेंडर के कीमत म 69 रुपया 50 पइसा के कटौती करे हे। इंडियन ऑयल कॉरपोरेशन ह बतइन कि दिल्ली म एक व्यावसायिक सिलेंडर के कीमत 1676 रुपया होही। ये सिलेंडर अब कोलकाता म 72 रुपया, मुंबई म 69 रुपया 50 पइसा अउ चेन्नई म 70 रुपया 50 पइसा सस्ता मिलही। एखर संगे संग विमान ईंधन के कीमत म घलो 6.5 प्रतिशत के कमी करे गे हे। रईपुर के भारतीय प्रबंध संस्थान, आईआईएम म राज्य मंत्रिमंडल के सदस्य मन बर राखे गे चिंतन शिविर ला आज दूसर दिन नीति आयोग के पूर्व सीईओ अउ जी20 के शेरपा अमिताभ श्रीकांत ह संबोधित करिन। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ म विकास के अपार संभावना हे अउ ये ह खनिज संपदा ले भरे हे। कहूं इहां मैन्युफैक्चरिंग अउ सर्विस सेक्टर ला बढ़ावा दे जाय, त लोगन बर रोजगार बाढ़ही। शिक्षा अउ स्वास्थ्य सबले जादा जरूरी हे। एमा काम करके तेजी ले विकास करत आर्थिक बढ़वार होही। एखर पहिली शिविर के जगह म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन मंत्रिमंडल के सहयोगी मन संग योगाभ्यास करिन अउ भारतीय प्रबंध संस्थान ला देखिन। ये दौरान मुख्यमंत्री ह परिसर म बने sports campus, hostel mess, foundation stone, प्रशासनिक भवन, जैव विविधता बर बनाए गे परिसर अउ क्वींस पैलेस म घूमिन। ये मौका म आईआईएम के प्रोफेसर सत्य शिवा दास अउ गिरीश पहाड़िया ह संस्थान के संबंध म मुख्यमंत्री अउ मंत्री मन ला जानकारी दीन। इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ के सहायक कुलसचिव अउ दू सहायक प्राध्यापक मन ला निलंबित कर दे गे हे। विश्वविद्यालय प्रशासन ह ये कार्रवाई कारण बताओ नोटिस के जुवाब नइ दे के सेती करे हे। विश्वविद्यालय के इतिहास म पहिली घांव होए हे कि एक संग अधिकारी संवर्ग के तीन झन ला निलंबित करे गे हे। खबर के मुताबिक, विश्वविद्यालय म नियुक्ति ला लेके राजभवन ले मिले चिट्ठी के आधार म सहायक कुलसचिव अउ दू सहायक प्राध्यापक मन ला कारण बताओ नोटिस जारी करे गे रिहिस। तय बेरा म जुवाब नइ दे के सेती विश्वविद्यालय प्रशासन ह ये कार्रवाई करे हे। जगदलपुर ले राजधानी रईपुर आवत एक यात्री बस म आगी लगे ले एक महिला घायल होगे। ये बस म करीबन 35 झिन यात्री बइठे रिहिन। खबर के मुताबिक, जगदलपुर ले बस राजधानी रईपुर बर निकले रिहिस। इही दौरान अभनपुर तीर चलत बस म आगी लग गे। देखते देखत आगी तेजी ले फैल गे अउ यात्री मन के बीच अफरा तफरी मच गे। आगी लगे के बाद ड्राइवर, कंडक्टर समेत यात्री मन ह बस ले कूद के अपन जान बचइन। उहें, बस जल के खाक होगे। सूचना मिलतेच पुलिस अउ दमकल के टीम मौका म पहुंचिस। अइसन आशंका जताए जात हे कि एसी के पाइपलाइन फटे ले बस म आगी लगिस। जांच के बादे आगी लगे के कारण के पता चल सकही। ओती, बलौदाबाजार भाटापारा जिला के सुहेला के विद्युत सब स्टेशन म 220 केवी लाइन म शॉर्ट सर्किट के सेती आगी लग गे। कर्मचारी मन के सूझबूझ ले आगी म काबू पा ले गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोती। प्रदेश म प्रचंड गर्मी के दौर चलत हे। नवतपा के संग हरेक दिन तापमान म बढ़वार होवत हे। इही बीच मौसम विभाग ह राज्य के रईपुर, बिलासपुर, राजनांदगांव समेत 21 जिला म हीट वेव के अलर्ट जारी करे हे। मौसम विभाग के मुताबिक प्रदेश म औसत तापमान 46.8 डिग्री दर्ज करे गे हे। जउन जिला म हीट वेव के अलर्ट जारी करे गे हे, ओमा सरगुजा, मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर, कोरिया, सूरजपुर, बलरामपुर, बिलासपुर, रायगढ़, कोरबा, मुंगेली, जांजगीर चांपा, सक्ती, मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी, राजनांदगांव, खैरागढ़, छुईखदान, गंडई, रईपुर, बलौदाबाजार, भाटापारा, महासमुंद, दुरूग, बालोद, बेमेतरा अउ कबीरधाम शामिल हे। मौसम विभाग के मुताबिक पश्चिम उत्तर प्रदेश ले पश्चिम असम तक एक द्रोणिका बने हे, जेखर प्रभाव ले अवइया 24 घंटा म प्रदेश के एक दू जगह म छुटपुट बरसा अउ गरज चमक संग छींटा बौछार होय के संभावना हे। आज गरियाबंद जिला के पांडुका म बरसा होय के खबर हवय। इही बीच जांजगीर चांपा जिला म लू के सेती चार झन के मउत होगे। काली चांपा म एक ड्राइवर अउ हेल्पर के लू लगे ले मउत होगे। मउत होय ड्राइवर अमृत सिंह दुरूग के खुर्सीपार अउ हेल्पर शंभू कोरवा झारखंड के धुरकी के रहवइया रिहिस। उहें, जांजगीर के रेलवे स्टेशन तीर एक सियान के अउ शिवरीनारायण म एक आने ड्राइवर जगपाल सिंह के लू के सेती मउत होय रिहिस। ओती कांकेर जिला म विशाखापट्टनम ले डामर लेके चारामा पहुंचे ट्रक ड्राइवर के लू लगे ले तबियत बिगड़ गे। ओला चारामा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ले जाय गिस, जिहां इलाज के बेरा काली संझा ओखर मउत होगे। चक्रवात रेमल के प्रभाव के सेती पश्चिम बंगाल समेत पूर्वी राज्य मन म भारी बरसा अउ भूस्खलन के करीबन 38 झन के मउत होगे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह चक्रवात रेमल के सेती अपन जान गंवइया अउ घायल मन के परिवार ला आर्थिक मदद दे के बात किहीन हे। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मउत होय लोगन बर अपन संवेदना जतात घायल मन के जल्दी स्वस्थ होय के कामना करीन। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दूनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म ही सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहिनिया 7:30 बजे अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे प्रसारित होही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रईपुर कोति ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र रिले करही। ये बखत के अंक म कोंडागांव जिला के गतिविधि के संबंध म जानकारी दे जाही। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय रईपुर म अवइया 12 जून ले तीन दिवसीय राष्ट्रीय आम महोत्सव के आयोजन करे जाही। एमा आम के 150 ले जादा किसम अउ एखर ले बने 56 व्यंजन के प्रदर्शन होही। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय, संचालनालय उद्यानिकी अउ प्रक्षेत्र वानिकी, छत्तीसगढ़ शासन तथा प्रकृति की ओर सोसाइटी कोति ले राखे गे ये राष्ट्रीय आम महोत्सव म छत्तीसगढ़ समेत देश के आने-आने राज्य के आम उत्पादक संघरही। आयोजन के पहिली दिन बिहिनिया 9 बजे ले 12 बजे तक पंजीयन करे जाही। ये प्रदर्शनी लोगन बर रतिहा 9 बजे तक खुले रही। ये प्रदर्शनी म लगे आम के आने-आने किसम, एखर ले बनइया जिनिस अउ पौधा लोगन बिसा सकही। आज विश्व दुग्ध दिवस हरय। ये मौका म प्रदेश भर म कतकोन कार्यक्रम राखे गे हे। एमा मुंगेली जिला के सोंढार म विश्व दुग्ध दिवस के आयोजन करे गीस। एमा पशुधन विकास विभाग के संचालक ह किहीन कि ये दिवस मनाए के उद्देश्य दूध उत्पादन म बढ़वार करना हे। भारत दूध उत्पादन के क्षेत्र म विश्व म दूसर स्थान म हवय। ये मौका म कलेक्टर ह पशुपालक मन ला सम्मानित करिन अउ आंगनबाड़ी के लइका मन ला दूध पियाए गीस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ राज्य विद्युत नियामक आयोग ह घरेलू बिजली के दर म 20 पइसा प्रति यूनिट के दर ले बढ़वार के करे हे घोषणा। रईपुर के भारतीय प्रबंध संस्थान म राज्य मंत्रिमंडल के सदस्य मन बर राखे गे चिंतन शिविर ल आज दूसर दिन नीति आयोग के पूर्व सीईओ अउ जी-20 के शेरपा अमिताभ श्रीकांत ह करिन संबोधित। अउ मौसम विभाग ह राज्य के रईपुर, बिलासपुर, राजनांदगांव समेत 21 जिला म हीट वेव के करे हे अलर्ट जारी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।